बता, या भी कोई जगह थी लुकण की? वा बेहूदी तो पागल थी ए। वे दोनों भी मन्नै तो इसे पागल लागे। जै इस बटोड़े में तै लिकड़ के मेरा कुछ लिकड़ गया, तो मैं तो मर जाऊंगा। चमासे में गोस्यां की तरियां हाड्डी गल जाएंगी मेरी तो। हे भगवान, इस जन्म में तो हो गया जो कुछ हो गया, पर अगला जन्म मन्नै देवै ना, तो मन्नै इस बेहूदी लुगाई तै जरूर बचाइए। इसकी गेल मेरा वास्ता ना पड़ना चाहिए बस। भाभी, देख्या आज घर में कितनी शांति सै। हाँ, ना बिल्ली दिखे, ना कुत्ता भोंसे। ए, के बिल्ली बिल्ली कुत्ता कुत्ता ला रखी है? चटपाले खा लो ने। बस भाभी, क्यूकर इस बिल्ली की रांद कट जा ना, बस तू और मैं और मेरी बहू और छोटा परिवार और सुखी परिवार। परिवार तो माणसां तै होवै देवर, पर तेरी माँ का समझ में तो ना आती। भीम के बाबू। इब इसका कौन सा बटन दब गया? क्यों हो गया माँ? बस के बताऊं, अड़ै सारा परिवार खाण पीण लाग रहा, मौज करण लाग रहा, अर वो उड़ै मेरा बेचारा मंगतू एकला पड़ा भूखा तिसाया बिटोड़े में। फेर माँ, या बात तो तन्नै सोचणी चाहिए थी। तू इस घर की बड्डी बुड्ढी है। ए, बड्डी कह ले बेशक, बूढ़ी नहीं कह देगी। इबे तो कई साल लागेंगे मेरे में बुढ़ापा आण में, इतने इस जाए रोए के पांच सात बालक ना हो जाते। अरे माँ, इतना मेरी बहू नै ल्याण दे, इतना बालक तो ल्या दूं, कम से कम तेरी इच्छा तो पूरी हो जाएगी। देवर, इब ना तो तेरा दिमाग विकसित होया और ना तेरा शरीर। के मतलब भाभी? मतलब यो कि तू इबे बालक सै। माँ, तै कै साल की ब्याह हुआ था और मैं कै साल का हो लिया? तू हो लिया 25 का और मेरा ब्याह हो गया था 20 साल की का। चल माँ, तेरे चश्मे बनवा के ले आऊंगा। क्यों, माँ के क्या हो रहा है? इसकी आंख तो ठीक सै। इन्हें दिखता नहीं, मेरा टाइम पे ब्याह हो जाए, घर की इतनी आंगनबाड़ी हो जाए। रे ओ पिलूरे, तू ना चुप हो जा, ना तू कट्टे में घाल कर मन्नै नहर में फेंकणा पड़ जाएगा। तेरे बाबू की रोटी बना रखी सै? हाँ माँ, पर टिप्पन कोन्या। टिप्पन? जा, सरपंचनी धोरै एक बार टिप्पन लेके आ। वा नाटगी तै। म्हारा टिप्पन जा रहा सै उसकै। न्यू कह म्हारा जा रही ले। बेरा ना कौन सी मनहूस घड़ी में पैदा होया था। इसा माणस है, कदे जिंदगी में एक काम पूरा नहीं करे। तू एक काम कर, तू मन्नै धक्के दे के घर तै बाहर ही काढ दे। यू कुत्ताखानी क्यों कर रही है मेरी गेल? हे भगवान, यो आदमी नहीं सुधरै। मन्नै तो देखदे देखदे इतने साल हो गए। तन्नै देखदे देखदे होग्या, मन्नै तो सुणदे सुणदे हो गया। घणा तो बोलै मत। घर तै लिकड़ अर जाके दुकानड़ी नै खोल ले। घर तै ही आ लिए लोग जीरे की बूझण। आज भी भूखा ही भेजेगी के? क्यों, आज भी खा लिए बाहर? काल तो तू मेरी रोटियां में बड़े नाम धरै था। इसा के कही थी? नुए तो कहा था कि रोटी थोड़ी मोटी सै। बाहर का खाण तै तो ये 5 फुट का मुंह जब्बे खोल लिया होगा। घर में तो ना रोटी और लुगाई पतली चाहिए। मैं तेरी बात सारी नुए सुण लूं सूं कि मैं तेरे तै घणा प्यार करूं सूं। हाँ, मैं भी तो करूँ हूँ तेरे तै। मैं तेरे खातर पूरी दुनिया तै लड़ सकूँ हूँ। फिर तू तो सारी हाण मेरे तै ही लड़दी रह है। प्रिय पति देव, मेरी पूरी दुनिया भी तो आप पे हो। ठीक सै, तेरी गेल्यां तो बहस करणा ही बेकार सै। मैं चालूं। कित चाले? दुकान पे जाऊं हूँ, तू ना जीण देवे मन्नै। एक काम कर, अपनी चादर और अपना तकिया गैल लेके जा। क्यों? क्योंकि जै तू पायल ना ल्याया और मन्नै कवाड़ ना खोले, तो कम तै कम बाहर किते सो तो जागा। बेरा ना इस कलिहारी लुगाई तै मेरा पीछा कद छूटेगा। दे दे तलाक, ना घर बसाणा तो। अरे गया तो था मैं एक वकील के। अच्छा, फिर क्या होया? मन्नै ओए बर्तन मांजदा पाया। फिर के शिक्षा मिली रे? भाई एक के शिक्षा मिली, इस धरती पे तो लुगाइयां का ही राज सै। याद राखिए इस बात नै, जा अपनी दुकान पर। अरे सुणै सै के भागवान, देखे तावली से रोटी लिया, मन्नै पंचायत में भी जाणा सै। अर सब्जी के बणाई सै? बैंगण। बैंगण? अरे तन्नै बेरा सै ना, मैं बैंगण नहीं खाता इतने। अर ज्यादा बैंगण खाए तै आदमी अगले जन्म में गधे की जूणी में चला जा सै। फिर या बात तो तन्नै पाछले जन्म में सोचणी चाहिए थी। देखे, मेरे तै फालतू जबान ना लड़ाए कर, फिर तन्नै बेरा सै ना, मेरा हो जा फिर दिमाग खराब, और फिर मैं डॉक्टर का हांडूं दवाई खामता फिर। अच्छा, अपनी बारी में तेरा दिमाग खराब हो जा है, और मेरे तै भी तो डॉक्टर नै बेड रेस्ट बता रखी है एक महीने की, और न्यू भी कही थी अक किते बाहर घूम के आइयो। इब बता कि चालेगा? तू क्यों चिंता कर रही है बावली? काल चाल लेंगे हम। अच्छा, फिर सामान बांध लूं? हम काल दूसरे डॉक्टर कै चाल लेंगे। ना तू मन्नै किते बाहर लेके जाता, ना तू मन्नै फिल्म दिखा के लाता, ना तू मन्नै खाणा खवा के लाता बाहर। ऊ धर्म की बहू नै लेके तू कितनी बार जा लिया? अपणा कुणबा तन्नै इतना भूंडा लागै है के? अरे कितनी भोली सै तू। बता, आज के टाइम में इसी फिल्म कित बणे सै जो कुणबे गैल बैठ के देख ले? और मैं तो तेरी खातर इतना सोचूं थूं, और तू मेरे पे इतना शक करे सै। मैं तो बस बताऊं सूं कि ये दिन कुणबा घाणी करवा लेगा। सारी छोड़, न्यू बता, रात सब्जी किसी बण रही थी? अरे, कती गोबर जिसी बण रही थी। हे राम, इस आदमी नै के के खा के देख रखा है। देख सरपंचनी, तू मन्नै जाण दे, वार हो जाएगी। आई बार सब तै पाछे पहुंचूं सूं मैं। इस तै बढ़िया तो मेरा किसे राक्षस गैला ब्याह हो जाता। अरे ओ बावली, हिंदू धर्म में खून के रिश्ता में ब्याह ना होया करते। मन्नै इसा लागै है, आज तू किमे लिए बिना घर तै लिकड़ै कोन्या। देख सरपंचनी, मैं तो नाटता नहीं, बाकी तेरी इच्छा है। तू जावै है के नहीं? शाम नै तो मेरी सासू का घर आया होगा, जब देखूंगी इसनै। आ री माँ, मन्नै नू बता, यो सांग कितने दिन और चालेगा? क्यों? यो सांग शुरू भी तो तन्नै करया था, हैं? जो मेरे दिमाग में आई, मन्नै कह दी। वा तो ठीक सै, तू मन्नै एक बात बता, कल प्रदीप की बहू गेला के बतलावै थी? बहुत झूठी लुगाई सै वा, यकीन ना कर लिए उसकी बात का किमे भी। वा तो नू कह थी, तन्नै तो गंगा जी में जौ बो राखे, जो धनपति जिसी सासू मिली। हाँ, तो फिर एक आधी बात साची भी कह दे है वा, सारी झूठ थोड़ी बोलेगी। अर नू बता, तड़के किस गेला लड़न लाग रही थी तू? बारणे आगे मांगण आला आ रहा था, मन्नै तो वो भजाया था। ए, इस घर की मालकण मैं हूँ, तेरी हिम्मत क्यूकर होगी? बारणे आगे आया ओड़ माणस तन्नै भजा दिया। आगे तै कोई भी आओगा ना, तो पहला मेरे तै बताओगी। हाँ ठीक है, तो एक आधा काम तू भी कर लिया कर दान पुण्य का। किसने कही तेरे तै अक मैं दान पुण्य करूंगी? मैं भजाऊंगी, मैं। रहण दे माँ, तन्नै तो मेरी बात काटणी ए काटणी, चाहे सही हो चाहे गलत। हाँ, न्यू तो सोच अक मैं बात बात काटूं सूं, जै मैं गिणाण लाग जाऊं ना, तो सांझ हो जा, इतनी कमी सै तेरे में। हाँ, कमी थी जब तो इसे ससुराल आले मिले। हाँ, मन्नै तो आते आशीर्वाद दिया था, सदा सुहागण रहो, सदा खुश रहो। फिर तन्नै कदे खुश रहण तो ना दी। ईब घर का माहौल बिगड़ रहा सै, एक बै यो मामला निमट लेण दे, फेर देख तेरा किसा मोर बणाऊंगी मैं। माँ, मैं तो लुगाई हूँ, मन्नै मोर नी बणा दिए। बस एक दो दिन की बात और सै, तू रुक जा। इतने बाबू के बटोड़े में रह के सुंडी लाग जांगी। ए, सब तै पहला तो तू अपणा मुंह बंद राख। मैं तो अपणा मुंह बंद राख लूंगी, पर इस दुनिया का मुंह बंद क्यूकर करेगी डियर सासू मम्मी? तेरे पर जरूर कुतरूंगी मैं। घूमता मौसम मस्त महीना, एक हसीना। काका राम राम है। अरे आज तो बड़े सुथरे ढाळ बोल्या। कहूँ था मेरी भाभी घर आए है? हैं? हाँ, न्यू कहूँ था मेरी काकी घर आए है के? हाँ, तन्नै के काम पड़ गया उत तै? प्रधानी तै मन्नै सौ काम है, के रख के लेणा देणा पड़ जा। अरे न्यू बता, के काम सै? काम के सै, मन्नै अपणा टिप्पण लेणा सै, और के मन्नै ऊपर छान ठुवाणी सै? टिप्पण लेणा तो घरां जा, मन्नै अड़ै गाल में क्यों रोक रह्या सै तू? खामखा दिमाग खराब कर रह्या। ईब गया। भाभी, राम राम है। राम राम तै ठीक सै तेरी, पर न्यू बता, मैं तेरी भाभी क्यूकर लाग्गी? तेरा बाबू तै लाग्या मेरा जेठ, इस हिसाब तै मैं तेरी काकी लाग्गी। सरपंच के नेक तै देखूं तो तू लाग्गै मेरी काकी, पर तेरे तै काकी कहण का जी तै ना करता। ऊं भी हम दोनों आण गवांड के सै। माणस तू बेशक छोटा सा है, पर बात तो तू घणी बड्डी बड्डी करै सै। या तो क्वालिटी सै अपणे में भाभी। देख, फेर भाभी। देखो जी, मेरे तै काकी नहीं कही जाएगी, चाहे मारो चाहे छोड़ो। ठीक सै, ठीक सै, तू नू ना मानै, तू मेरे तै नू बता दे के मैं काम आया था कि मेरे तै नेक समझाण आया था? मैं भी तन्नै देख कै सारी चीज भूल गया। मेरी माँ कह दी, थारा टिप्पण आ रह्या सै। ओहो, मैं तै पुचाणा ए भूल गई। तेरी माँ भी के सोचती होगी। पर न्यू सै, राम नै थारी गैल घणी ए माड़ी कर राखी है। बिचला पार्ट कहावै सै, सब कुछ खत्म हो गया। कोई सा हो ना, गले लगा के ऊं कह दे, हम तेरी गेल सै। आओ, जब बाप तै बाप ए होया करै, नू बाप की कमी के पूरी होवै सै? माँ भी माँ समान होवै सै। आए भाभी। तेरे तै कितनी बै कह ली, नू भाज के मत चिपट्या कर, इब तू बाळक ना रह रहा, अर ऊं भी मैं तेरी काकी लागू सूं, भाभी कोन्या। चाची, मैं भावना में बह गया था, मेरा बाबू याद आ गया था। आए बाबू। ठीक सै, ठीक सै, तू न्यू कर, याड़े तै गोली हो ले, मैं थारा टिप्पण आप पुचा दूंगी। अच्छा री चाची, इब तू न्यू करेगी, घरां आए माणस नै ना चाह ना पाणी। हाँ, तू तो बहुत बड़ा सरपंच आ रहा है दूसरे गाम में तै। इब तेरी खातर दो तीन बांदी बुलाऊंगी, वे तेरी बढ़िया मालिश करके सुथरी ढाल बना के भेजेंगी। चाची, तू भी छोटी छोटी बात दिल पर ले ले सै, मैं चालू सूं, मेरी माँ घरां बाट देखती होगी। जा, जा। देख, गुट्ठे जोड़ माणस है, मेरी गैल शाणपति खेले है। अरे लाला, राम राम। अरे आइए सरपंच साहब, राम राम। क्यूकर आणा होया? तू थोड़ा सा वो है के? के? बावली बूच। काल हमने के स्कीम बनाई थी दोनों ने? ओ अच्छा अच्छा, उस बात की तो मेरी पूरी हाँ है। मंगतू के कुणबे पे तो मन्नै गिद्ध की नजर रख राखी सै। अच्छा, तो फिर नू बता दे, कित सै वे दोनों? उस बात का नहीं मन्नै बेरा। फिर तन्नै बैंगण का बेरा सै, कित गई तेरी लाला आली गिद्ध की नजर? नजर तो मेरी वाए सै, मन्नै भी मेरी मरी हुई माँ की कसम, ब्याह होए पाछै आज ताई किसी बीरबानी का नहीं लखाया। आज भी शुद्ध कुंवारा सूं 100%। अरे ओ ताराचंद, मैं तेरी लुगाई कोन्या, हांडै सफाई देता। अर चल, होगी सो होगी, इब नू बता, आगे का के प्लान सै? वो तो आप बताओगे सरपंच साहब, मेरा तो मामला बिगड़ा पड़ा है, मेरा तो हाल बुरा सै भाई। जो हाल तेरा सै ना लाला, ओए हाल मेरा सै। अर मत छेड़ै इन पुराणी बातां नै। जो दर्द तेरा सै, वो दर्द मेरा है लाला। इन जख्मां नै मत छेड़। ओहो। वाह रे सरपंच साहब, तू तो शायर बन गया। अरे लाला, लुगाई जात इसी होया करै, माणस नै माणस नहीं रहण देती, पर वो कुछ भी कर सकै है भाई। हम एक काम करते हैं, मैं तो करूंगा मंगतू की बहू का पीछा, तू करिए फौजण का और भीम सिंह का पीछा। ना भाई ना, नू ना सै, मेरे बाटे में दो माणस क्यों? अरे ओ, मंगतू की बहू दो के बराबर एक सै, मन्नै जान तै मार देगी वा। देख ले किमे पंगा ना पड़ जा। बोल बजरंग बली की जय। मंगतू की बहू, तन्नै बहुत पागल बना लिए, ये म्हारी बारी सै, सावधान हो जा। सारथी, चलो। चल लाला, आजा। इब आओगा मजा। सॉरी ससुर जी, न्यू कह्या करै, चणे की गेल्या घुण तो पिसा ए करै। देख ले इस बेहूदी लुगाई नै, दो दिन हो गए मन्नै बटोड़े में सड़ते। आप तो ओड़ै भैंस की तरियां चरती होगी और आड़ै मेरी आंत सुखा दी। सारे चले गए, आपे कट मर आओगे। वाह नैना, तन्नै भी के काम करया है, लाठी भी ना टूटी अर सांप भी मर गया। इब तो मेरा ही राजपाट है।